नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या माजाळी ग्रामपंचायत नूतन कार्यालयाचो आमदार सतीश सैल हेमगेल्या हातान उद्घाटन सुवाळो. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामपंचायतीत नूतन कार्यालयाचे उद्घाटन आज झाले. या ग्रामपंचायत कार्यालयाची कामगिरी मुख्यमंत्री ग्राम विकास योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयाच्या सहाय्यामार्फत केले असून या नूतन कार्यालयाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी केले. उद्घाटन कार्यक्रमा उद्देशून त्यांनी सांगले की या नूतन कार्यालय बांधकामाक गेल्या 5 वर्षा पयलीं आपल्या आमदार कारकिर्दीत आपुणच शंकुस्थापना केली आणि 5 वर्षांनंतर आपुणच या नूतन कार्यालयाचे उद्घाटन करताना खूप खुशी जाता असे आपले मत व्यक्त केले. गेले 5 वर्षा पयलीं माजाळी ग्रामपंचायत व्याप्तीत रस्त्याची जी अभिवृद्धी झाली तितलीच दिसून येता. बाजार रस्तो आणि वांगड रस्तो सोडल्यार सगळे रस्ते आपल्याला आमदार काळात झाले आणि उरिल्या या 2 रस्त्यापैकी बाजार रस्तो मात्र आजपर्यंत अडखुडत झाला असा. जर या 5 वर्षात माजाळी ग्रामपंचायत व्याप्तीत अभिवृद्धी झाला अशी जर कोणाक दिसत तर या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सार्वजनिकांन आत्ताच सांगचे असं त्यांनी प्रश्न केलो. पण ते गेल्या या प्रश्नाक कोणी एकट्यान बी उत्तर दिली ना. या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष श्री कृष्णा माळसेकर हेमी सांगले की आमदार सतीश सैल हेमी या नवीन कार्यालयाच्या बांधकामाक शिलान्यास केल्लो तो तेमगेल्याच हातान उद्घाटन जावची अपेक्षा आशिल्ली ती आपल्याला अपेक्षा पूर्ण झाली असे सांगले. पुढल्या दिसात पंचायत व्याप्तीची आणि खूप अभिवृद्धी करची विनंती आमदार सतीश सैल हेमका तेमी केली. या वेळार माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष के सैल हेमी सांगले की दुसरे वेळा आमदार म्हणून निवड येयल्या सतीश सैल हेमका शुभेच्छा व्यक्त केली. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सर्व सदस्य, मच्छीमारी समाजाचे राजू तांडेल, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष समीर नाईक, इंजिनियर रविकुमार कुळगी, PDO नागेश के तेंडुलकर, KRIDLचे सदस्य, स्वसहाय संघाचे सदस्य, अंगणवाडी कार्यकर्ते आणि आशा कार्यकर्ते हजर आशिल्ले. आज आनंदाचा दिवस आसा आणि त्यासाठी आज MLA आमगेलो सतीश सैल हिंग येयले आसात. आमगेले पंचायती उद्घाटनाक सगळ्यांक ताका काळे वाजोवन आमगेले तेंडुलकर ह्या पंचायती मंचाक स्टार्टींग तेंगेर फाउंडेशन आसा, तेंगेर हातभार आसा आणि त्यांनी मनापासून हे पंचायत आमकां सुरवात करून दिल्ली आसा. म्हणजे दुसरे कडेन तेंगेर ट्रान्सफर जाली तरी आमी पंचायती मुखार व्हयली आणि आज ही ओपनिंग करतात. तशेंच आमगेले उपाध्यक्ष विनय भट आणि आमगेलो कित्येक वर्षापासून आमगेलो PhD इंजिनियर प्रल्हाद राणे सर आमकां हमेशा हेल्प करत येयलो आसा आणि आज सुद्धा तो AEE जाल्लो आसा आणि आज थोड्या दिवसात तो AEE तिके चार्ज 2 जाग्यार वयतलो. ताका बी तुमी ताळमाने करचे. आमगेलो इंजिनियर प्रवीण सर तेणी आमकां स्टार्टींग फाउंडेशन कार्य स्टार्ट करून दिले आणि हे आज जो प्रोग्राम आसा तेणी इनोव्हेट केल्लो आसा आणि त्या हेजेर आमी सगळ्यांक कळोवन घेवन आज आमी पंचायत ओपनिंग केली आसा आणि काही आमगेलो पंचायती फंड्स बी ते घालून आमी फिनिशिंग केल्लें आसा. तशेंच सांगचे म्हळ्यार हांव बी तुमकां सांगिल्लें आसा कित्याक म्हळ्यार हांव 4 फावटी एवढे मेंबर जाल्लो आसा उपाध्यक्षाचो गेल्लेपणी आनी सगळ्या तुमकां आशिर्वादान देवार आशिर्वादान 2.5 वर्सां हांव आतां अध्यक्ष आशिल्लो आणि त्या काळांत मागीर इच्छा आशिल्ली की म्हळ्यार मागीर टायमार पंचायत रेडी जावन देवार मागीर हांव एक्चुअली पंचायती मार्चात ओपनिंग करची आशिल्ली कशी केन्ना पण अचानक इलेक्शन डिक्लेअर जाले आणि हांव देवा कडेन मागलो की ही पंचायती सतीश सैल हातीन ओपनिंग जावं म्हणून आणि देवान मागीर इच्छा पूर्ण केली आणि तशेंच मागीर बी इच्छा आशिल्ली की हांव सतीश सैल दोगी ह्या पंचायतीक ओपनिंग करणार न्हू म्हणून. आणि तशेंच तुमी सगळे गांवच्या लोकांनी म्हाका खूब हातभार दिल्लो आसा. आमगे खरें सांगिल्लें पंचायती मेंबरान म्हाका सांगिल्लें मिटिंगाचेर कृष्णा ती पंचायत पळोवन घेवची म्हणून आणि हांव ही पंचायती खरें सांगचें म्हळ्यार आमगेले एक आजुनी कमलाक्ष कॉन्ट्रॅक्टर ते काम तेगेले पुरा काम करून गेले आसा. ते 1 रुपया बील दिल्लें आसा तरी सुद्दां ते मागीर फिनिशिंग करून दिला पंचायती खातीर आणि आज ओपनिंगाक म्हाका अवकाश मेळ्ळी. तशेंच आमगेले पंचायती मेंबराक सगळ्यांक हांव मागीर तेंच्यान मनपूर्वक अभिनंदन करता. तशेंच गांवची लोकां तुमकां सगळे येयले आसात हिंग येवन हांव उपस्थित आसा ते पंचायत ओपनिंगाक सगळ्यांक मागीर तेंच्या मनपूर्वक अभिनंदन. माजाळी डेव्हलपमेंट सांगा मग कोणी एक मेंबर हां माजाळी मेंबराक सांगा तिथं काम केला
पण ते काम किती सांग मग आणि काम काय केलं ना सदाशिव जागी ना मग ನಿಮ್ಮ ಪ್ಲೇಟಾಗ 1 ಕೋಟಿ ಅನುದಾನ ಮಾಡಿದ್ವಿ ಇವತ್ತು ಕೆಲಸ आज मग सांग आज अनुदानात किती पैसे कामाचे राहतं बेनिफिट ಕೆಲಸ ಆಗಬೇಕು अनुदानाचं ಇನ್ನೂ ತನಕ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಕೆಲಸ ಆಗಬೇಕು ಅದೇ ಎಲ್ಲ 100% ಕೆಲಸ ಆಗಿದೆ 10 ಲಕ್ಷ ಇದೆ 40 ಲ್ಯಾಕ್ಸ್ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಹೇಳ್ತಾ ಇರ್ತಾರೆ ಸ್ವಲ್ಪ ಬಿಜೆಪಿ ವಾಸನೆ ಹೊಡಿತಾರೆ ಬೇಜಾರಿಲ್ಲ ಅಲ್ಲಲ್ಲ ನಾನೇನು ಹೇಳ್ತೇನೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ 2018ರಲ್ಲಿ ಅಥವಾ 17ರಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ ಹಣ ಕರೆಕ್ಟಾ 2023 ತನಕ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಿದ್ರೆ ರಾಜು 2018 ಕೆಲಸ 2023 ತನಕ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗದೆ ಇದ್ರೆ ವಾಟ್ ಈಸ್ 2018 ಏನು ಎಸ್ಟಿಮೇಷನ್ ಕಾಸ್ಟ್ ಇವತ್ತಿನ ಎಸ್ಟಿಮೇಷನ್ ಕಾಸ್ಟ್ ಎಲ್ಲಿ ಅದೇ ಗಜಾಂತರ ಫರಕ್ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ಆ SR ರೇಟು ಇವತ್ತಿನ SR ರೇಟಿಗೆ ತಗೊಂಡ್ರೆ 30% ಮೇಲೆ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ ಬರ್ಬೋದು ಹಾಗೆ ಅವನು ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾನೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಅವನು ಕೆಲಸನೂ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ ನೀವು ಅವ್ರ ಹಿಂದೆನೂ ಬೀಳೋದಿಲ್ಲ ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇವತ್ತು ಬಂದು ಮುಟ್ಟಿದೆ ಅಲ್ಲಿ ಬ್ರಿಡ್ಜು ಹಂಗೆ ಆಗಿದೆ ಕೆಲವರಿ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಹಂಗೆ ಗೋಕರ್ಣ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಹಂಗೆ ಇಳಮಾತಿ ಬ್ರಿಡ್ಜ್ ತೆಗೆದು ಹೊತ್ತಾಕ್ಬಿಟ್ರು अवधीप्रमाणे काम करा अन्यथा टोल बंद करतोय इशारो. IRB कंपनीच्या अवैधानिक कामगिरीबद्दल सांसद अनंतकुमार हेगडे आक्रोश. कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात जाल्ल्या जिल्हा रस्ता सुरक्षित समिती सभेच्या अध्यक्षपदावेल्यान उलयतना संसद श्री अनंतकुमार हेगडे हेमी सांगले की राष्ट्रीय महामार्गाची अव्यवस्था जाल्ली असून IRB कंपनीन दिल्ल्या मुदतीप्रमाणे कामगिरी पूर्ण करून जावन अनेक प्रकारची समस्या जाला. तेतूंत बऱ्याच जाणां प्राण गमोवचो पडला. हेका IRB कंपनी जबाबदार आसा असो तेमी आरोप केलो. म्हण संबंधीत सरकारी अधिकाऱ्यान IRBच्या अधिकाऱ्या बरोबर स्थळ परीक्षण करून अवघड आणि अपघाती जाग्यार तशे सूचना फलक लावू जाय. दिल्ल्या अवधी भितर रस्ते आणि पुलाचे काम पूर्ण करून जावन अपघात घडल्यार तेका IRB जबाबदार उरतले आणि टोल घेवचो बंद करचो पडटलो अशी तेमी ताकीद दिली. कारवारच्या माजाळी ते अमदळी पर्यंत रस्त्या बाजून गटार व्यवस्था ना जाल्ल्यान पावसाच्या उदक रस्त्या बाजूच्या घरात घुसता. कोडीबाग, चित्ताकुला, चेंडिया, तोडूर रस्ता काम करताना बस थांबे काडून उडयले. ते परत बांद जावन सार्वजनिकांक त्रास सहन करचे पडटा. जात तितले बेगी आवश्यक जाग्यार गटार आणि बस थांब्याची ताबडतोब व्यवस्था करची IRB अधिकाऱ्याक सूचना दिली. बिणगा चित्ताकुला सर्व्हिस रस्ते अमदळी अंडरपास कामगिरी पूर्ण करूंक सांगले. रस्त्या काम चलतना प्रवाशाक संचाराक पर्यायी व्यवस्था करूं जाय. शिर्शी आणि हावेरी मार्गार बरेच कडेन गटार आणि पुलाची व्यवस्था ना. कारवार अंकोला रस्त्या बाजून आशिल्ल्या पिवच उदकाची पायपलायन काम पूर्ण करा अशें सांगले. या सभेत आमदार सतीश सैल, जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी, जिल्हा पंचायत CEO ईश्वर कांदू, अप्पर जिल्हाधिकारी राजू मगवीर, SP विष्णुवर्धन, रान खात्याचे उपनिर्देशक प्रशांत कुमार तसेच विविध खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकांक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत
या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकांक कळयला. भावपूर्ण श्रद्धांजली. कारवार तालुक्याचे माजाळी सावंतवाडा निवासी बाबूराव उत्तम सावंत हे मी वयाच्या 73व्या वर्साक 16 जून 2023 दिसा वृद्धापकाळान दैवाधीन झाले. शांत सरळ स्वभाव आपुलकेन वागचे मृत बाबूराव हे मी पुण्याच्या बजाज ऑटो कंपनीत काम करून ॲडिशनल 5 वर्सां मेळ्ळन वयाच्या 65व्या वर्सापर्यंत काम करून निवृत्त जाल्ले. मृताले मंगळवार 27 जूनाक 12 दिसाक वैकुंठ संप्रादन आसून मृताली घरकान शुभांगी बाबूराव सावंत, विवाहित चली रुपा अतुल सावंत, जावय अतुल दुलबा सावंत आणि भाव गजानन आणि उत्तम सावंत, आपतेष्ट सोयरे मित्रमंडळी हे मी सगळ्यान मृताल्या आत्म्याक शांती मेळू म्हूण श्रद्धांजली अर्पण केला. जंगलातले सागवानी लाकूड कातन होडच्या 2 आरोपीक वाहनासकट अटक. मुंडगोड. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या गुंजावती अरण्य प्रदेशात आक्रमक रितीन सागवानी रूख कातन होडताना तेमचेर धाड घाईल तेन्ना लाकूड सोडून फरार जाल्ल्याक अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्यान 2 आरोपीक वाहनासकट अटक केल्ली घटना आयताराक घडली. अटक केल्ले आरोपी शिवमोगा जिल्ह्याचे शिकारीपूर तालुक्याचे इनाम मुत्तळीचे करेप्पा दुर्गप्पा हुबळी 37 वर्सां आणि लकप्पा हुल्लत्ती 36 वर्सां हे मी आसून जून 12 तारखेक 3 सागवानी रूख मारून 12 नाटकन चोरून व्हरूंक रस्त्या बाजून दवरून फरार जाल्ले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून बोलेरो वाहनासकट 2 आरोपीक धरूंक यश मेळ्ळे अशे येल्लापूर विभागाचे उप अरण्य संरक्षणाधिकारी श्री एस.जी. हेगडे हे मी कळयला. आरोपी आणि तेमगेले सहकारी अशा प्रकरणात आनी खंय भागी उरूं शकतात हेतू तपास वेगवेगळ्या रितीन सुरू आसा अशे अरण्य खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडच्यान माहिती मेळ्ळा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळार सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.